के झटका रल हो। कैसे कैसे आइलू भाभी हमारा भैया के पसंद हो। कैसे कैसे पड़लू भाभी हमारा भैया के पसंद हो। लगवनी में लकमी क्रीमवा कटवनी झुलफिया हो। वैसे वैसे पड़नी ननद तोहरा भैया के पसंद हो। वैसे वैसे पड़नी ननद पैदल के घूमल भाभी कार चढ़ी अइलू हो। कैसे कैसे पड़लू भाभी हमारा भैया के पसंद हो। पेननी में जींस टॉपल कमीली पिस्टिक हो। वैसे वैसे पड़नी ननद तोहरा